अगर आप भी चाहतनी कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलिए। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। पहिले पिया ससुरा में आइले धके अकबारी दुनु कसी के तो आइले डाक साड़ी में लगा दी हले अकबारी में दबाली हले मजा रात भरले हेली हले डाक साड़ी में लगा दी हले गाँव नाच पहिले पिया ससुरा में आइले धके अकबारी दुनु कसी के तो आइले डाक साड़ी में लगा दी हले अकबारी में दबाली हले मजा रात भरले हेली हले डाक साड़ी में लगा दी हले। लाली चाची गले गलिया काटे गले कहा कही सखी हो दोषी रहले रले बहु रहले रले बहु रहले रले बारे नहरा मोहारू हो पानी रहले रले लाली चाची गले गलिया काटे गले कहा कही सखी हो दोषी रहले रले रात भर पलंगे पर हम के मुहाइले रात भर पलंगे पर हम के मुहाइले डाक साड़ी में लगा दी हले अकबारी में दबाली हले मजा रात भरले हेली हले डाक साड़ी में लगा दी हले। पूरा नाच गइल हम लागो रही सखी ना उठास भइल जनिए सुपन भाई हो जदी रह जाई है अनिला हानन के नहीं बरदास भइल नोरा हाथ भइल हो पूरा नाच गइल हम लागो रही सखी ना उठास भइल जनिए सुपन भाई हो जदी रह जाई है अनिला हानन के नहीं बरदास भइल सोहन दीप सोरिया चंदन राहत हो गइल सोहन दीप सोरिया चंदन राहत हो गइल डाक साड़ी में लगा दी हले अकबारी में दबाली हले मजा रात भरले हेली हले डाक साड़ी में लगा दी हले पहिले पिया ससुरा में आइले धके अकबारी दुनु कसी के तो आइले डाक साड़ी में लगा दी हले अकबारी में दबाली हले मजा रात भरले हेली हले डाक साड़ी में लगा दी हले।